नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं स्टफ्ड करेला, जंहिंखे सिंधीअ में दास करेला बि चया वेंदा आहिनि ऐं बिल्कुलु आसानी सां ठहंदा आहिनि। इन जी स्टफिंग जेका आहे ॾाढी सुठी तीखी चटपटी ठहंदी आहे। त हिनखे ठाहिणु शुरू था कयूं असां दास करेला, जंहिंखे स्टफ करेला चया वेंदा आहिनि। हिते ठाहिण लाइ असां करेला जेके आहिनि इहे नंढी साइज़ वारा खयां आहिनि। इन में जेको आहे मसालो सुठी तरह भरे सघिबो आहे। त हिन करे असां ॿिन्ही पासनि खां किनारनि तां या बूंद लाहे छॾींदासीं। तव्हां चाहियो त इहा रखी था सघो पिया। ऐं हिन जो असांखे खल लाइणी आहे। तव्हां चाहियो त ईअं खलूं बि रखी था सघो पिया या ईअं हुन खलुनि खे अलॻि कयो। पहिरियों असां हिन जो छिलको ईअं कटींदासीं, अलॻि कंदासीं, न त जेकॾहिं आलू पटाटो जीअं असां छीलींदा आहियूं तीअं कंदासीं त हिन जी स्किन वधीक निकिरी वेंदी। ॾिसो ध्यानु ॾेई करे ईअं असांजे खल हिन खां अलॻि करणी आहे पहिरियों। हिन खां पोइ हिनखे विच में असां ईअं छुरीअ सां चीर ॾींदासीं। इन में जेके अंदरां ॿिज आहिनि उहे असांखे यूज़ करणा आहिनि। जेकॾहिं कचिरा ॿिज आहिनि त उहे तव्हां ईअं चङी तरह पहिरियों कढी छॾियो। ऐं जेकॾहिं ॿिज जेके आहिनि उहे सख़्तु वारा आहिनि त उहे तव्हां यूज़ न कजो, उहे खाइण में एॾी टेस्ट बि न ॾींदा आहिनि, पर कचिरा ॿिज खाइण में सुठा लॻंदा आहिनि। जेके असां इहो छिलको लाथो आहे ऐं इहे ॿिज असां इहे यूज़ कंदासीं फिलिंग महिल। अहिड़ी तरह सभु असां करेला साफ़ु कंदासीं पहिरियों सुठी तरह। इन खां पोइ हाणे असां हिन में विझंदासीं लूणु। करेलनि में थोरो लूणु असांखे वधीक विझणो आहे जीअं हिन जी करवाहट निकिरी वञे। तव्हांखे वधीक टाइम कान्हे त तव्हां हिनखे 5 खां 10 मिंट लूणु जीअं बॉइल कयो, पर मां हिननि खे बॉइल नथी कयां। हीअं लूणु ॾेई करे मां हिननि खे अधु कलाक लाइ रखंदसि। त हिन जी जेका खाइण महिल करेलो हिकु थोरो क्रंची बि लॻंदो ऐं कौरो बि न लॻंदो। हीअं मिलाए करे असांखे रखी छॾिणो आहे अधु कलाक लाइ हिनखे पासीरो। ऐं जेके इहे करेलनि जी मां कत कढी आहे इन में बि मां लूणु विझी रखंदसि। हिते असां लूणु जेको आहे थोरो थोरो करे सभिनी हंधि यूज़ कंदासीं। 3 दफ़ा लूणु टोटल यूज़ थींदो। असांखे बराबरि अंदाज़े सां लूणु विझणो आहे। इन्हनि खे बि ईअं मिलाए करे रखी छॾींदासीं। ऐं जेके ॿिज आहिनि ॾिसो कचिरा आहिनि हिकदमि। कोई जेकॾहिं हिन में तव्हांखे कड़क ॿिज थो ॾिसणु अचे उहो अलॻि कढी छॾियो, बाक़ी कचिरा ॿिज आहिनि उहे तव्हां यूज़ कजो। अहिड़ी तरह हिननि खे बि मिलाए करे पासीरो रखी छॾींदासीं 10 खां 15 मिंट। करेले जी फिलिंग तयारु करण लाइ हिते मां पैन में विझंदसि 2 चमचा सुका धाणा। 1 चमचो असां हिन में विझंदासीं जीरो। ऐं 2 चमचा हिन में विझंदासीं सौंफ। इन्हनि खे थोरो असां सुठी तरह सां सेकींदासीं। पहिरियों मीडियम फ्लेम रखंदासीं। इन्हनि खे सावणो न आहे, सुठी हिकु ख़ुशबू अचणु चालू थिए पोइ असां इहा गैस बंदि कंदासीं। ऐं हाणे असां हिनखे थधो करे मिक्सर जार में विझंदासीं ऐं पीसे छॾींदासीं। असां हिनखे थोरो दाणेदार रखणी आहे, हिकदमि पीसे न छॾिणा आहिनि। थोरी दाणेदार मुंहं में ईंदी उहा टेस्ट सुठी ॾींदी आहे। हिन में असां विझंदासीं अधु नंढो चमचो हैड, 1 चमचो विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। ॻाढ़ा मिर्च तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो। ऐं 1.5 चमचो असां हिन में विझंदासीं अम्बचूरियो पाउडर। इन्हनि खे असां पीसे छॾींदासीं। उन ई पैन में असां विझंदासीं हिते 2 चमचा तेल। 1 नंढो चमचो असां विझंदासीं हिन में हिंग। हिंग सां मसाले जी टेस्ट थोरी वधीक सुठी थी वेंदी। हिते मां इहे 2 बसर खया आहिनि मीडियम साइज़ जा, उन्हनि खे मां हीअं हिकदमि सन्हो कटे रखियो आहे। इहे असां हिन में विझंदासीं। इनखे असां 2 खां 3 मिंट सुठी तरह थोरो तेल में भुञींदासीं जीअं हिन जी कची स्मेल निकिरी वञे। के ईअं बि कंदा आहिनि सिधो कचो बसर में सभु मसाला विझी करे करेले में भरींदा आहिनि। असां पर हिते थोरो मसालो अलॻि था तयारु कयूं। हेसो हे जेको मां मसालो पीसियो हुयो
थोरी दाण दाण ईअं रखी ॾाढी सुठी थी लॻे ईअं हिन में। इनखे बि असां हाणे विझी छॾींदासीं हिन में। गैस असांखे जकी रखणी आहे। जेॾी महिल असां इहो मसालो विझी रहिया आहियूं स्लो गैस ई रखणी आहे, असांखे फास्ट न करणी आहे गैस। थोरो असां हिन में लूणु विझंदासीं, जेको असां इहो बसर मसालो ठाहे रहिया आहियूं उन हिसाब सां। छो त असां करेले जेका कत रखी आहे उन में बि लूणु विधो हुयो, करेलनि में बि लूणु विधो हुयो। ॾिसो हे जेके करेले जी कत हुई उन बि ॾिसंदा तव्हां पाणी कीअं निकिरी आयो आहे अलॻि। इहो असांखे इहे निचोड़े करे पोइ ई विझणा आहिनि। इहे जेका करवाट निकिरी वेंदी हिन में नहीं। ॾिसो हीअ कोराइण पूरी तरह सां निकिरी चुकी हिन मां। हाणे इन्हनि खे बि असां मिक्स करे छॾींदासीं। सिर्फ़ु असां हिनखे 2 खां 3 मिंट हाणे स्लो गैस ते ई रखंदासीं। ईअं थोरो करेले जी कत जेका आहे उहा बि सुठी तरह थोरी भुंजी वञे, सभिनी मसालनि सां मिली वञे। त हूअं तव्हां ईअं कचो बसर विझी ईअं स्टफिंग कंदव, हीअं मसालो ठाहे करे ॾिसो हिकदमि तिखा चटपटा मस्तु ठहंदा आहिनि ईअं भरियल करेला। ॾिसो इहे केतिरी सुठी तरह सां फिलिंग तयारु थी आहे हाणे असांजी। इनखे हाणे असां पासीरो रखंदासीं, थोरो थधो कंदासीं। ऐं हाणे हिते करेला बि असांजा ॾिसो हिकदमि सुठी तरह सां तयारु आहिनि। इनखे बि असां हिकदमि निचोड़ींदासीं जीअं पाणी न निकिरे। ऐं पोइ हिन में असांखे इहो मसालो भरणो आहे। सुठी तरह सां दॿाए करे मसालो रखंदासीं जीअं मसालो फ्राई थियण महिल ॿाहिरि न अचे। ऐं जेकॾहिं मां तव्हांखे जीअं त ॿुधायो टाइम कान्हे त तव्हां हिननि खे 5 खां 10 मिंट बॉइल करे बि था सघो पिया। उन सां हिन जो छिलको जेको आहे नरम थी वेंदो आहे। पर हिनखे ईअं थोरो असां धाॻो ॿधी छॾींदासीं जीअं मसालो जेको आहे ॿाहिरि न निकिरी अचे। ॾिसो अहिड़ी तरह सां असांखे ईअं इहे स्टफ करेलो तयारु करिणो आहे। अहिड़ी तरह सभिनी करेलनि जो पाणी निचोड़े उन में ईअं मसालो भरींदासीं ऐं धागे सां असां हिनखे ॿधी छॾींदासीं जीअं मसालो फ्राई थियण महिल ॿाहिरि न अचे। त हिते असांजा इहे स्टफ करेला चङी तरह तयारु थी विया आहिनि। इहे मसालो भरे करे ऐं जेके मां तव्हांखे बॉइल करे करेला चयामांव उन्हनि मां बि असांखे पाणी कढी चङी तरह निचोड़े करे ई यूज़ करिणो हूंदो आहे। त हिननि कचनि करेलनि खे असां कंदासीं हीअं त खाइण में थोरा क्रंची लॻंदा। उन जी खल जेका आहे उहा सुठी थोरी क्रिस्पी लॻंदी खाइण महिल। हाणे हिननि खे असांखे थोरो फ्राई करिणो आहे। असां हिन में 2 चमचा सिर्फ़ु तेल विधो आहे, वधीक बि तेल न विधो आहे। ऐं गैस स्लो ई रखणी आहे। ऐं सभु करेला ईअं रखंदासीं। जेको मसालो भरियल हिसो आहे उहो असांखे अॻियां रखिणो आहे, पहिरियों मथां रखिणो आहे। अहिड़ी तरह ईअं सभु करेला रखी करे असां हिननि खे ढकु ॾींदासीं। ऐं ढकु ॾेई करे असांखे 3 खां 4 मिंट रखिणो आहे। वरी थोरो पासो फेरिणो आहे। वरी पोइ असांखे हुनखे 3 खां 4 मिंट तरण लाइ छॾिणो आहे। अहिड़ी तरह असांखे हिनखे सुठी तरह सां घुमाईंदे ऐं पचाइणो आहे हुन करेले खे। ॾिसो हीअं फेरींदे फेरींदे असां सुठी तरह हिननि करेलनि खे तयारु कयो आहे। ऐं तव्हां ॾिसंदा फिलिंग जेका आहे उहा ॿाहिरि न निकिती आहे। ॾिसो सभु करेला सुठी तरह हिते तयारु थी विया आहिनि। हे करेलनि खे हाणे असां कढी छॾींदासीं। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई करे ॾिसो, स्टफ करेला जंहिंखे दास करेला बि चयो वेंदो आहे। ऐं कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि हुजे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं ॿी नई रेसिपी सां। तेसिताईं बाय।